ओम श्री गणेशाय नमः। उमांगोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैशोभिनं धूम्रकेतुं गले हरमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। गणेशं वदेत्तं स्मरेत् सर्वकार्ये मनश्चिन्तितं कार्यमेवेषु सिद्ध्ये नमो बुद्धिकान्तं गणेशं नमस्ते। महासुन्दरं वक्त्रचिह्नं विराटं चतुर्भुजं चैकदन्तैकवर्णम् इदं देवरूपं गणं सिद्धिनादं नमो बालचन्द्रं गणेशं नमस्ते। ससिन्दूरसत्कुङ्कुमैस्तुल्यवर्णा स्तुतैर्मोदकैः प्रीयते विघ्नराजः महासङ्कटच्छेदकं धूम्रकेतुं नमो गौरीपुत्रं गणेशं नमस्ते। एतापातकच्छेदकं विष्णुनाम तथा ध्यायतां शङ्करं पापनाशः यथा पूजिते षण्मुखे शोकनाशो नमो विघ्ननाशं गणेशं नमस्ते। सदा सर्वदा ध्यायतमेकदन्तं ससिन्दूरकं पूजितं रक्तपुष्पैः सदा चर्चितं छन्दसै कुङ्कुमाक्तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। नमो गौरिकागर्भजापत्यतुभ्यं नमो ज्ञानरूपिन् नमः सिद्धिकान्ता नमो ध्येयपूज्याय हे बुद्धिनाथ सुरात्स्वं भजन्ते गणेशं नमस्ते। भुजङ्गप्रयातं पठेद्यस्तु भक्त्या प्रभाते जपे नित्यमेकाग्रचित्तः क्षयं यान्ति विघ्ना दिशा शोभयन्तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते।